केसर कुंदन सिंह केसरबाई भोजपुरी कहानी लेखक आचार्य शिव पूजन सहाय के पहला वीडियो के बाद ये दूसरा वीडियो हो वही कहानी के क्रमशः आगे से ए खातिर हम का करी सरकारे अपन करनी निहारी पहले रौरे उस कैली पाछे लागी ले देशभक्त के गीत गाई के अपन साथियन के ओरहन सुनावे रावा जवन काम करब तौना में हमरा साथ देवी के परी रावा झंडा लेके निकसी त देखी जे हमहू अपने का संगे निकसत पानी कि ना। हमहू छत्री के बेटी हई हमरा नैहर के सखी के मरद अपना संगे हमरा सखियों के जेहल में ले गई बाड़े रौरो हमरा के जहाँ चाही तहाँ ले चली रावा साथे हम आगियों में कूदब त तनिको आँच ना लगे रौरे संगे तरुआरियों के घार पर हंसते हंसते चल सकीला बाकी रउआ बिना हम कतही न जा सकी। पहले सरबारी अपना के सुधारी हम त पिछलगू हई मर्द के पछा ही मेहरारू हमें मेहरिया के पाछा पाछा मर्दा रसियाइल डोरियाइल फिरी त कवन अभागिन होई जे ओकरा के लुलुआवत रही। तोहर बात हम काटत नहीं खी बाकी सब दोष हमरे नहीं खे। अच्छा त बिहान होखे द हम ही पहले तिरंगा झंडा लेके निकलब तब त हमरा छाती सिकंदरी गज से 1.5 गज के हो जाई। बात नहीं खी बनावत तोहार बात बनावे से अधिका बात चिकनावे आवेला। अच्छा त काल जब सरकारी चरण चौकट लागी त देखल जाई हमार उमंग तरंग। कहानी के अगला भाग बा। सन 1942 ईस्वी में भोजपुरियो इलाका ऐसन अगियाई रहे कि जेने देखी तेने उत्पाते लौके। कहीं सड़क कटात रहे कहीं स्टेशन आ माल गोदाम लुटात रहे कहीं थाना डाकखाना फुकात रहे कहीं फाला बरछा फरसा मजात रहे कहीं मल्लू ऐसन मुँह वाला टामी लोग के लाटा कुटात रहे कहीं रेल के लाइन उखड़ात रहे कहीं कोनो पुलिस दरोगा ओहारल टोला में लुका के परात रहे कहीं मकई का खेत में लड़ाई के मोर्चा बन्हात रहे जहाँ सुई ना समात रहे तहाँ हेगा समवावल जात रहे सगरे अन्हाधुनिये बुझात रहे। कुंदन केसर के देखा देखी गांव के लोग कमर कसले रहसु सभे यह बिनवत मनावत रहे कि गोरहनी के राज उलट जाओ। गोरा अफसर लोग जेने तेने बिलात फिरत रहसु दोनों के साहस आ उत्साह तक काम करत रहे। दोनों के रूप के जादू सबसे बेसी मुँह निडाले जेने दोनों के दल चले तेने हंगामा मच जाई। दोनों बेकत के बोली सुनला से लोगन के मन ना आघात रहे। जनता पर रूप आ कंठ के टोना ऐसन चलल कि अंग्रेजी सरकार के माथा टनके लागल। दोनों के नाम वारंट कटल। जनसा दोनों के पलट पुतरी ऐसन रक्षा करे लागल। जब थाना पुलिस के कोटी ना लहल तब फौजी गोरहनी के तैनाती भइल तब वो गोरा लोग के छक्का छूट गई बाकी दोनों के टोह ना मिलल। जौना दिन दोनों अपना घर के असबाब एने ओने हटावे खातिर गांव पहुँचले तौनी दिन पिठिया ठोक गोरो पहुँचले सब। दोनों अपना घर के खलिहाई के भीतर बतियावत छतियावत रहले सनी तब ले गोरा धमक अइले हल्ला सुन के दोनों के कान खड़ा हो गए। कुंदन कच्छा कसी के बनक में टोटा भरे लागल
केसर झपट के मियान के तरुआरी खोज के कमर में आंचर बांध लेलस। दोनों हु करत धड़फड़ बाहर निकलले ते केवार खुलते गोरा अचकचाई कैलेस। कुंदन 3 जना के ठामे पटरु कई देहलस आ केसरी 2 जना के माथा काटी के दुर्गा भवानी जैसन छरक लागल। गोरा लोग के जबले खुले खुले तबले दोनों के मार काट के केहू के हाथ कटा के गिर पड़ल, आ केहू के कपार फाट गईल, आ केहू के छाती में छेद हो गईल, लेके गिरले कहरे लागल। अतना छत्रियाओं दिखवला का बाद दोनों खूनी बहादुर खेत रहले। गोली लगला पर केसर घुमरी खात कुंदन का देह पर जा गिरल। अतने में गांव जवार के लोगन के गुहार जुटल। बाकी गोरा अपना 5 लाश लेके पराई गईलेस। कुंदन केसर के लोथ उठाई के लोग गंगा जल से नहवावल, चंदन चढ़ावल, फूल माला से सजावल, अंजुरी के अंजुरी फूल बरिसावल, अगरबत्ती कपूर की आरती देखावल, दोनों के जय जयकार से आकाश गुंजावल। गाँव गाँव जुलूस घुमाई के दोनों साहसी शहीदन के पूजा करावल। आ घरे घर देवी लोग लोर ढारी ढारी अर्घ चढ़ावल। चारों ओर पंचमुखी यह सुनाई जे ऐसन मरण भगवान बीरे लेके देले। कहानी समाप्त होत बा।